सभी नै राम राम, हाथ जोड़ के। आज कहाणी सुणावां हां भाई, कहाणी सुणियो, देखो उसमें के ज्ञान आवैगा तमनै अर के नहीं आवैगा, अर आगे बताइयो, अर शेयर करियो अर कमेंट करियो, कमेंट भी करियो अर बताया करो भाई मन्नै कित्तै के कमी रह गई है, फेर जब ए मन्नै बेरा लागेगा भई के कमी कर दी तन्नै। एक शहर में एक साहूकार रहवै था। साहूकार उसनै कहवैं जो व्यापारी होवै है, एक व्यापारी रहवै था, सौदागर भी बोल दें उसनै, व्यापारी भी बोल दें हैं। वो दो लोग लुगाई थे भाई, एक उनका छोरा था। व्यापार करया करदे, वहाँ पाणी के जहाज चलाया करदे। पाणी के जहाज होया करदे पहले छोटे, इब तो ये बहुत बड्डे बड्डे जहाज हैं, जब छोटे जहाज होया करदे भई आप अपणे जहाज ले गए, अपणा व्यापार करण चले जाया करदे दूसरे जगह। तो भाई फेर उसनै चले गए, वह तो चले कड़ै गए, उसका छोरा हो गया जुआन। जुआन हो गया तो बोले, वो सेठाणी बोली, बोले, "ये तो छोरा ब्याह जोगा हो गया और इसका तो ब्याह करना पड़ेगा।" वो बोल्या, "ठीक है, ले कर लेंगे, आवैं रिश्तेदार उसके लिए, रिश्ते करण खातर।" तो छोरे नै देखा, छोरा पता के कहवै, "भाई मैं तो 100 बैंत रोज के मारूंगा थारी छोरी कै, इतनी हिम्मत हो तो मेरै कर दियो ब्याह, ना हिम्मत है तो थारै टाळ करियो।" उन्नै तो भाई रोज का काम था उसका तो कहण का, वो आवैं अर चुपचाप लिकड़ जावैं, आवैं अर चुपचाप लिकड़ जावैं। एक दिन और आया सौदागर था, वो भी दूसरा भी, वो कहण लग गया, अक बोल्या, "भाई के बात है, तू रिश्ता ले ले मेरी छोरी का।" अक ठीक है भाई, दे, कर दे। उड़ै थे वह भी, बोल्या, "मैं तो, बता भाई," बोल्या, "छोरे तेरी के मांग है?" अक जी मांग मूंग मेरी कुछ नहीं है, मेरी मांग है इतनी, अक मन्नै 100 बैंत मारूंगा थारी छोरी कै, अर जै इतनी हिम्मत हो तो उसमें तो ब्याह कर दियो, ना टाळ करियो। कहण लाग्या, "भाई धन दौलत मांग्या करैं, ये मारण पीटण आळा कुण मांगै, कुण पिटवावैगा भाई तन्नै, तेरे पै अपणी छोरी?" न्यू बोल्या, "जी मेरी तो या मांग है, जी करदा हो थारा कर द्यो, ना जी करदा हो थारा टाळ करो।" उन्नै सोची, अभी करणा तो है ही। घरां चल्या गया, घरां जाकै छोरी तै पूछण लग गया। कहण लग्या, अजीब रिश्तेदार मिले हुए। तो छोरी तै उसकी माँ तै बतलाया। वा छोरी बोली, बोल्या, "बाबूजी, हाँ, मेरी तो उस्से कै रिश्ता कर दे, जुणसा वो पूछण आया नी, उस्से कै रिश्ता कर दे, उस्से छोरे कै।" अक उस्से छोरे कै, तू पागल है के? अक पागल कोनी, तू मेरा उस्से कै रिश्ता कर दे। ठीक है, ले कर देंगे। उन्नै कर दिया। वा ब्याही आगी। आए पाछै उसकी सासू नै उसका स्वागत करया, खूब स्वागत करया उसका। तारी बहली में तै भाई आगै आरती उरती करी, सारे काम करे। उसतै फेर दूध प्याया, खिचड़ी खुआई, फेर भाई रात धोक पूजा करवाई। वो अगली रात आएगी, सुहाग रात होया करै वा जुणसी। वा तो बैठी बेड पै सिंगरी डोरी। वो कहण लाग्या, "यो बैठी है।" वो आया बैंत लेके, एक गट्ठड़ बांध रहा 100 बैंतां का। बैंत होया करदे पहले बांस के, गट्ठड़ बांध रहा। कहण लाग्या, "ये 100 बैंत मारूंगा तेरै।" अक मेरै मारैगा? अक हाँ। अक ठीक है, मार लिए, आजा, बैठ जा। बैठ गया। कहण लगे, "बैठूंगा पाछै, पहले तू बैंत मरवा।" अक ना, न्यू नी मरवाया करदी, तू बैठ नीचे, पहले बात कर मेरे तै। हाँ, कर ले बात। वा बोली, "तेरे घरां आई मैं।" हाँ, मेरे घरां आई। "तेरी माँ नै मेरे तै दूध प्याया?" बोल्या, "हाँ, प्याया।" "तेरी माँ नै खिचड़ी खुआई?" हाँ। बोल्या, "किसकी कमाई थी वा?" अक मेरे माँ बाबुआं की। अक फेर तेरी के कमाई है? अक मन्नै तो इब ती कुछ कमाई करी ए कोनी है। अक जब तन्नै कमाई नी करी, तन्नै अपणे कमाई तै कुछ खुआया नी, तो तू मार क्यूकर देगा मेरै? ऐसे अब बता मेरे तै, मार देगा? अक न्यू तो नी मार। हाँ, तेरी बात भी सही है, तू पहले कमा के ल्या अर फेर तू बैंत मारिए बाद में। अक ठीक है, बाद में मार दूंगा। वो तो वो बोल्या तड़कै ए, अक बाबू, अक हाँ, जहाज भर दे रुई का। उन्नै तो रुई का जहाज भर कर दिया। अक मैं तो कमा के ल्याऊंगा अर फेर मैं तो इसनै फेर बैंत मारूंगा इसकै। अक ठीक है, तू फेर बैंत मार लिए। उन्नै तो रुई का जहाज भरवा लिया। अर फेर इसनै कहा करदे, जड़ै मतलब ये जहाज लद्या करदे, वो बंदरगाह कहा करदे उसनै। अर ये जो डेरा डेरा डाल्या करदे, ये तंबू तंबू लाया करदे, उन्नै तस्करी कहा करदे। भई उड़ै तस्करी करण जां उस शहर में, उसमें तस्करी होवैगी, जावेंगे, लेवेंगे, देवेंगे। तो भाई उसनै कहा करदे। उन्नै तो जाकर ना उस शहर में दूसरे में चल पड़्या जहाज में, 3-4 दिन चाल्या वो लगातार। जाए पाछै उन्नै तो उड़ै जाके डेरा डाल लिया। उड़ै था लुटेरां का शहर, लुटेरे बसैं थे उड़ै। तो उड़ै थाम लिया, वो तो उड़ै फंस गया लुटेरां में। लुटेरां में के एक आवै भाज्या, भाज्या आवै, देख के भाई राम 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 राम, इब के तू आ गया, तेरा बाबू कोनी आया, यू के बात करी, क्यूकर आया तू न्यू? अरे भाई ठीक है, पर करते मन्नै तो थारे के मतलब है, मन्नै तो भाई अपणी पीसां तै मतलब है। ले अपणे 500 रुपये, अर एक आँख ढक रह्या हो और एक उघाड़ रह्या, हरी पट्टी ला रह्या। कहण लाग्या, तेरे बाप धोरै मन्नै तो एक आँख गहणे में धरी थी, अर मैं तो ले अपणे 500 रुपये, मेरी दूसरी आँख दे दे। सोच में पड़ गया, अक ये तो कोई बात नहीं हुई, मेरे बाप ने तो कोनी बताई न्यू, अक एक आँख भी गहणे धरी जा, ये तो कोनी काम होंदे न्यू। कोई होवै है भाई, ना बताई तो ना सही, अर तू भाई मन्नै अपणे पीसे ले ले, अपणे पीसे ले ले, अर भाई तू मेरे तै अपणे यो दे दे। अक ठीक है भाई, तू अपणे पीसे ले जा, इब तो मैं आँख ल्या नहीं रह्या, जब मैं बोहड़ कै जाऊँगा नी, अर फिर मैं तेरी आँख ल्या के दूँगा। अक ठीक है, उन्नै तो भाई 500 रुपये और दे दिए उस तै, 500 और दे दिए। तो फिर एक और आवै, थोड़ी दूर चाले, एक और आवै, लंगड़ा भाज्या, एक हाथ में लाठी ले रह्या अर भाज्या आवै, काख में लाठी ले रह्या वा। भाज्या, राम राम, राम राम भाई, भाई राम राम, राम राम। आ गया? हाँ आ गया। इब के तेरा बाप कोन्या? तेरा बाप तो बहुत चालाक लिकड़्या, वो आप आ गया, तू छोरा घाल दिया और वो खुद कोनी आया। के बात, मेरे बाप ने के कर दिया? अक तेरे बाप कै मन्नै या एक टांग गहणे धरी थी, अर एक टांग के मन्नै 500 रुपये दिए थे, उस पै उधारे लिए थे, मन्नै जरूरत थी, अर वो मन्नै दे दिए थे, ले लिए उस पर। भाई मैं तो इब उसके 500 रुपये ले रहा हूँ, ले, अर भाई मेरी टांग दिवा दे। अक ठीक है, इब मैं तो टांग तो ल्याया कोनी, अर तू फिर मेरा बाप आवैगा ना, जब मैं अपणे बाप पै दुआ दूंगा। अक ठीक है, मैं आगे ल्याऊंगा बोहड़ कै, जब दुआ दूंगा। ठीक है, वो तो रफा दफा कर दिया। तो फिर एक तीसरा एक और आवै भाज्या, कहण लग्या, मैं तो टूंडा हूँ, हाथ तक लको रह्या एक उसमें कुर्ते में, अर भाज्या आवै। कहण लग्या, राम राम, राम राम। आ गया भाई, आ गया। बोल्या, तेरे बाप ने मेरा एक हाथ गहणा लिया था, अर मन्नै 500 रुपये लिए थे, अर भाई मेरा हाथ दिवा दे। तेरा हाथ दिवा दूँ? हाँ, मेरा हाथ दिवा दे। उन्नै सोची कि मेरे तै तो कोनी बताई क्याहें के बारे में भी, नहीं बताई तो इब के करूँ? इब न्यू कर, ले तू अपणे पीसे, तेरी बोहड़ कै आऊँगा, मैं तेरा हाथ लेके आऊँगा। ठीक है, इतनी करद्या करद्या बाजार में बड़ गया। बाजार में जाए पाछै वो तो एक ठगणी बैठी थी उड़ै, वा भी लुटेरी थी। तो वा बोली, वा बहुत सुथरी थी, उसके कान्ही लखावै तो नजर नहीं हटा पावै, इतनी सुथरी थी। कहण लगी, उरा, उरा। वो आ गया, उसके धोरै चल्या गया। कहण लग्या, हाँ, के बात है? बोले, तू तो नया लागै मन्नै इस शहर में। हाँ, नया ही हूँ। व्यापारी है तू? बोले, हाँ, व्यापारी हूँ। जो फिर हमारे इस शहर में आया करै नी, हम उसका स्वागत करया करां। वो कुकर करया करै? अक सोने के गिलास में दूध पिया करै। अक अच्छा, हाँ। तो भाई उसने सोना के गिलास में दूध प्या दिया। एक छोरी थी छोटी सी, बौने ढाल की, उसका नाम बिल्ली धर रख्या उनने। बिल्ली धर रख्या उसका नाम, बिल्ली। तो वा म्याऊं म्याऊं करै, वा छोरी म्याऊं म्याऊं कर कर भाई बराबर में तो गिलास ले जाकर ठा के लेगी वा। ठा के लेगी तो भाई जाकर न वा उसके जहाज में जा धरया। वो गिलास चोर बनाना था, वो चोर बना दिया। वा कहवै, भाई गिलास दे मेरा। वो कहवै, मन्नै तो आड़ै धरया था, मन्नै तो ठाया ही कोनी। वो कहवै, मन्नै तो ठाया ही कोनी। वा कहवै, मेरा गिलास दे। उन्नै तो भाई रोला कर दिया अच्छी ढाला। उन्नै तो इतना रोला कर दिया कि भाई जो राजा के सिपाही थे वो भी इकट्ठे हो गए, आ गए वहाँ भी। आकर ना भाई वो बोले, बोले, के बात, के बात सै, के बात सै? उन्नै तो बोली, बोले, इन्नै तो मेरा गिलास लको लिया, जा इसके जहाज की तलाशी ले। उसके जहाज की तलाशी ली, उसमें गिलास पाया, तो वो तो पकड़ लिया, उसका जहाज भी जब्त कर दिया और वो भी जब्त कर दिया, वो भी जेल में गेर दिया। उन्नै तो भाई 6 महीने हो गए, 6 महीने भी हो गए। जब माँ भी देखै बाट, बाबू भी बाट देखै, और भाई वा ब्याही भी बाट देखै, तीनों के तीनों बाट देखै। और वो क्यां ना आवै, आया ही कोनी। वा बोली, अक बाबूजी, अक हाँ, यू तो देख, वो तो कितै न कितै फंस गया। वो बोला, ले मैं जाऊँगा बेटी, तू ना जाइए। वा बोली, बाबू तेरी तो उम्र हो ली, तू तो बुढ़ा हो लिया, इब मैं जाऊँगी, तू रहण दे। कहण लग्या, ना बेटी, मैं जाऊँगा। ना बाबूजी, तू तो रहण दे, अर मैं जाऊँगी। अर तू न्यू कर, चार जहाज भर दे रुई के, धन के। उन्नै तो चार, बोल्या, मैं व्यापार करके आऊँगी। वा तो चली गई, चार जहाज लेगी, चार जहाज धर कर बाई व्यापार करण चली गई। वा तो तीन चार दिन चाली, उस शहर में जाकर रुकी वा। ठगिया के। वो तो जहाज रोक देंगे। अब भाई उसने मर्दाना भेष बना लिया अर अपणा मूछ ला ली, दाढ़ी ला ली, अर भाई मर्दाने कपड़े पहर लिए। अर वो तो चली गई जाकर। फिर वो थाम्ब्या भी जहाज, जड़ै बंदरगाह पर रोक्या जहाज, उड़ै लश्कर गाड्डे अपणे बांस बूंस के डंडे गाड्या करदे, उन पर अपणा छावा सी बना लिया करदे, डट लिया करदे उड़ै। तो भाई फिर उड़ै वो डट गए। तो हाँ, फिर वो है नी, बोल्या कि बोल्या, न्यू करे, मैं तो जाऊँ हूँ। अर उसने चार और अपने ने बोल्या, ये मेरे है नी भरोसेमंद आदमी हैं, पाँच छः आदमी, तू इन्हें भी ले जा। अर बोल्या, ठीक है। अक बोल्या, यो कुत्ता है नी, ये कुत्ते ने भी ले जा, यो पालतू कुत्ता म्हारा इसा बढ़िया है, यो आदमी ने जब्बे पछाण देगा। ठीक है बाबूजी, इन्हें भी भेज दो। तो चार जहाज ले लिए, पाँच छः उसके जमा बढ़िया आदमी ले लिए, भरोसेमंद है। अर भाई, वो कुत्ता भी बिठा लिया, वो कुत्ते ने भी ले गए, कुत्ता भी बिठा लिया। तो उड़ै जाके डाटे भाई, वा बोली, मैं एकली जाऊँ शहर में। वो बोले, तो एकली ना जावे, हम तेरी गेल चालेंगे। वा बोली, देख, जहाजां की भी रुखाळ करणी, तीन चार तो तम आड़ै रह जाओ, अर यू कुत्ता भी आड़ै रह लेगा, अर मैं चालूंगी थारी गेल्यां, तम दो जणे चालो मेरी गेल्यां। तो दो तीन जणे उसने गेल्यां ले लिए। तो भाज्या आवा वो एक तो, वो आया खाळा आया पहला तो, बोला, राम राम, राम राम, राम राम, रुको, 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 रुको। अक के? अक तेरा बाप तो बड़ा होशियार लिकड़्या। बोला, आप कोनी आया अर तू भेज दिया उन्नै। बोला, फिर तन्नै के करवाणा है, तू बता। अक बोला, उसने मेरी एक आँख गहणे ली थी अर मन्नै जरूरत थी जिब, अर मन्नै 500 रुपये चाहिए थे। अक अच्छा, हाँ। अक आँख तो मैं बतेरी ल्या रहा, जहाज में बतेरी धरी है, पर न्यू तो कोनी बेरा इब तेरी आँख कुण सी है। अक देख ले भी मेरी आँख कुण सी है। अक न्यू बोली, पकड़ लो इन्हें, इसने पकड़ो, अर इसकी आँख, दूसरी आँख काढ़ो या, या दूसरी आँख काढ़ के अर जहाज में नाप के ल्याओ, देख के कुण सी इसकी आँख है। वो बोले, देखे, ये हाथ जोड़ूँ, ये पाँव पकड़ूँ तेरे, तू मन्नै बकस दे, अर मैं कोन लेंदा आँख। अक ना, तेरी आँख बराबर की देंगे, देंगे क्यों नहीं, ल्या रे बतेरी आँख ल्या रे, हम छुट्टी की आँख ल्या रे हैं, अर के बेरा कुण सी तेरी आँख मिलेगी, मिला के ल्यावेंगे। वो बोला, देखे, मन्नै माफ कर, मेरी गलती हो। तो भाई, तेरी बदू और मेरी बदू, वो तो दे डांक, भाज ग्या। भाई, फिर दूसरा आया, वो लंगड़ा आया, भाज्या, कहने लगा, राम राम, राम राम, राम राम। भाई बोला, सौदागर तो बड़ा चालाक आदमी लिकड़्या। अर बोला, आप नहीं आया, तू भेज दिया? बोला, हाँ, मैं भेज दिया, तू बता के काम है? अब काम के, उन्नै मन्नै है नी, उस तै एक टांग गहणा दई थी अर 500 रुपये लिए थे उस पै। अर इब मैं पीसे ले रहा हूँ, अर भाई मैं अपनी टांग लेऊँगा इब उल्टा। अक ठीक है, टांग तो मैं बतेरी ले रहा, जहाज भरया पड़्या है, पर न्यू तो नहीं बेरा कुण सी टांग है तेरी। पकड़ लो भाई, दाब लो इसने, इसकी टांग काटो या पहले, ना नाप के ल्यावेंगे कुण सी टांग है। उन्नै सोची, एक टांग तो कट गई तेरी, या दूसरी टांग भी कट जाएगी, तो तू क्यां गेल चालेगा? उन्नै बोल्या, अरे, अरे, मन्नै छोड़ दो, मन्नै छोड़ दो, ना मेरी गलती होगी, अर मन्नै बकस दो, अर तुम या टांग रहण दो, मेरी कोन टांग टूंग गहणे ले रखी। ना, टांग बतेरी तेरी, म्हारै ल्यावेंगे तेरी टांग। तो भाई, दो वाक्के हो लिए, तीसरा आया वो हाथ आळा, वो कहण लाग्या, अक दूर तै, अक राम राम, अक राम राम। अर तेरा बाप तो, बोल्या, ठीक ठाक? बोल्या, हाँ, ठीक ठाक। बोल्या, तेरा बाप तो बड़ा होशियार लिकड़्या, तू घाल दिया अर आप ना आया। अक बोल्या, तन्नै के काम था, तू भी बता दे। अक मन्नै एक हाथ गहणे धरया था, अर वो मेरा हाथ है नी, अर उस तै लेणा था मन्नै। अक अच्छा, हाँ। अक भाई पकड़ लो भी इसने, पकड़ो इसने, दाबो इसने। अक दाबो? अक हाँ, इसका यू हाथ है नी दूसरा, यू काट लो, अर इन्नै नाप के ल्याओ उड़ै, बोल्या, जहाज में पड़े जहाज कितने हाथ है। उन्नै सोची, फंस गया तू तो, तेरा तो दूसरा यू हाथ कटेगा। वो तो भाई न्यू बोल्या, देख, मन्नै छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। अर भाई दे डांक, दे डांक, वो तो भाज गया, तेरी बदू और मेरी बदू। वो दूसरा हाथ आळा, वो भी भाज गया। फिर भाई आगे गई वा भी बाजार में, वा खड़ी ठगणी उड़ै, ठगियां के देश में जा रहा था वो, तो वा ठगणी खड़ी उड़ै, वा ठगणी लखा उसके कान्या, न्यू बोली, उरा आ, उरा आ। अक बोल्या, के कहवैगी, बता। बोल्या, तू इसमें शहर में नया आया के? बोल्या, हाँ, नया आया हूँ। बोल्या, तू पहली बार आया? हाँ, पहली बार आया हूँ। अक न्यू कर भी, अक के? अक तू आड़ै म्हारै नै आया करै जो उसका स्वागत करया करै। अक अच्छा, क्यूकर करया करै स्वागत, बता दे मन्नै भी। अक तू आड़ै बैठ जा, अर बैठ जा तो तू आड़ै, अर दूध प्याऊंगी मैं तन्नै लोटा भर के, सोने के लोटे में दूध प्याया करां। अच्छा, सोने के लोटे में दूध प्याया करां? बोल्या हाँ। बैठ गया, ठीक है, बोल्या थारा स्वागत है तो मैं पी ल्यूँगा, कोई बात नहीं। उन्नै तो भाई वा दूध पी के अर वो लोटा धोरै धर दिया, अर उसकी नज़र उस पै, अक या के करेगी इस लोटे का। उन्नै तो वा छोटी छोरी थी, वा बिल्ली, वा तो उस लोटे नै ठाकर भाजगी, जहाज कान्ही भाजगी, अक जित इसका अच्छा जहाज है नी, उसमें जा धरूंगी। वो तो गई, पहले तो कुत्ते नै देख ली वा, अक यो तो कुछ ओपरा ए सौदा आवै है। वो कुत्ता पाड़न भाज लिया उसनै। अर फेर वो और थे लश्करिये जो पहरेदार थे, फेर उननै देख ली, वा तो उल्टी भाज आई। भाज आई तो उस लोटे नै लेकर वा तो भाई भीतर खाट तळै लुक गई बैठ के, बैठ गई। बैठ गई तो भाई वा तो रोला मचा दिया उसनै तो, मेरा लोटा लको लिया, मेरा लोटा लको लिया, मेरा लोटा लको लिया। तो फेर वो सिपाही आए, बोले, के बात सै? अक बात के थी? बोले, इसनै सौदागर नै मेरा लोटा लको लिया। कहण लगे, इसका तो जहाज की तलाशी लेणी चाहिए। वो कहण लगे, हाँ, तलाशी देंगे, खूब देंगे तलाशी। गए, उसके जहाज में कुछ कोनी पाया, लोटा कोनी पाया, तो उल्टा आगे। कहण लगी, मेरे जहाज में तो ले है ना तलाशी, इब इसके घर में तलाशी लेणी चाहिए, इब इसनै जेल होणी चाहिए। या मेरी जेल करावै थी, मैं भी इसकी जेल कराऊँ, इसकी जेल होणी चाहिए। वो तो भाई उसके घर में बड़े भी सारे टोहण खातर, वा खाट तळै बैठी वा छोरी लिया लोटे नै, वा तो पकड़ी गई उड़ै भाई, वा तो पकड़ी गई तो वा तो ठा के जेल में गेरी, वा लुटेरी तो। अर भाई जिब फेर वा सारे को टोहया, सारे को फिरे हुए, किती वो पाया कोनी, नहीं पाया तो कोई उड़ै जुकर एक और न्यू में दुखिया हो रहा था, अर उसनै भी खाण नू, नहाण नै कुछ नहीं मिला था, अर उसनै भी कुछ नहीं मिला था बेचारा, वो जेल में तो छोड़ दिया था। सोची कुकर टाइम पास होगा, के करां, दो टाइम की रोटी भी ना खाई जांदी। वो बोल्या, तू न्यू कर, मैं तो बाजा बजा ल्यूँगा, ढोलक बजा ल्यूँगा, अर तू लुगाई के लत्ते पहर ले, अर तू नाच। वो तो लुगाई के लत्ते पहर कै नाचै, उसके घर आला तो, अर वो दूसरा ढोलक बजावै। उन्नै तो पकड़या जाकै नै, बाजा बजाण आला चौराहे पै गाळां में को फिरै, धक्के खांदे हुए, वो ढोलक बजावै न्यू, अर भाई वो नाचै, गाणे गावै अर नाचै, अर भाई उन्नै पीसे मिल जाए थोड़े से, अपणा रोटी खाए, पाणी खा ले। कहण लगे, भाई तुम कुण हो? कहण लगे, भाई हम हैं बखत के मारे। अक ओ कुकर? अक बोले, यो जो है ना, या लुगाई कोनी है, अक और अक यू लोग है। अक लोग है यू? अक हाँ, यू कुकर न्यू? अक बोले, यू आड़ै सौदागर बण कै आया था सामान बेचण, अर बोले न्यू न्यू ठगां नै ठग लिया, अर बोले यू जेल में पड़ गया, अर बोले इन्नै रोटी पाणी तो इन्नै मिलै कोनी थी, बोले यू बखत का मारया था, अर मैं भी बखत का मारया था, मेरा भी न्यू में बिरान माटी हो रही थी। हम दोनों जणे अपणा रुजगार चला रहे हैं, यू नाच ले है अर मैं खा ल्यूँ हूँ, अर यू भी खा ले है, दोनों सांझ नै ढोलक बजा ले हैं। अच्छा, हाँ, चलो फिर तुम मेरा एक काम करोगे? अक के करेंगे? चलो फिर एक बार मेरे जहाज की रुखाळ कर दियो। ठीक है, ले गए वहाँ तो, वहाँ लत्ते जो उनसे वो पहर रहा था, वहाँ तो लत्ते उसनै ट्रक में धर लिए, अर वहाँ और लत्ते उस तै पहरा दिए, अर वो भी छोड़ दिया उड़ै। तुम भी जहाज का पहरेदार रहो भाई, तू भी जहाज का पहरेदार। उस तै बोली, 4 दिन में मैं आगे बेच आऊँ भाई, अक हाँ, अर जब 4 दिन में मैं उल्टा तो आ गया, तो भाई तू मेरी गेल चाल पड़िए, ठीक है। अर जब मैं नहीं आया तो जहाज तेरे हैं, ठीक है। वो तो जहाज छोड़ के अर चल्या गया। चल्या के गया तो ट्रक में लत्ते लेकर दूसरे जहाज में बैठ के अर चल्या गया अपणे देश। 4 दिन चाल्या, अपणे घर आ गया। कहण लग्या अपणे माँ बाबू तै, अपणा लुगाई आले लत्ते पहर लिए। पहरे पाछै तो फेर उसनै तो लुगाई आले लत्ते पहर कर आके अपणी माँ धोरै, बाबू धोरै, सुसरे धोरै, सासू धोरै कहण लाग्या, मन्नै तो पै गया वो। अक पै गया? अक हाँ। कित पाया? अक पूछ लिए उस ताईं कित पाया। उड़ै बोल्या लुटेरां में फंस गया था वो तो, अर ज्यां तै वो उड़ै फंस्या होया, वो तो मन्नै पै गया ही। अच्छा ठीक है, भई पै गया तो। तो वो तो 10 दिन बाट देखी उसनै तो, 10 दिन बाट देख के अर फेर वो तो जहाज नै लेके उन्नै सोची, तेरे तो जहाज भी बच गए अर वो तो कोई नहीं आया। अर चाल इब जहाजां नै लेकर, बतेरा माल, इसमें तो छुट्टी का माल है, चार जहाज थोड़े के हुआ, तीन जहाज तो एक ले गया, तीन तो बतेरे हैं। तो आया वो तो, अर वो बैंता का गट्ठड़ बांध रह्या। अक जांदे बैंता गेल्या उसने पीटूंगा। वो तो चल्या गया, जाए पाछा लग गया, आया, आंदे के साथ गट्ठड़ ल्या बांध के ना कहण लग्या कि इब तो मैं पीटूंगा तने। हाँ पीटेगा? हाँ पीट लिए, पीट लिए। बोले कमा ल्या? बोले हाँ कमा ल्या। कै ल्या कमा के? मैं ल्या तीन जहाज कमा के, अर मालके भर रहे हैं छुट्टी के। मालके भर रहे? हाँ ठीक है। बोले आ जा भी पीट ले। ल्याया गट्ठड़ बांध के ना, गेर के उड़ै गई गट्ठड़, दिना का हिसाब लाया कि देखूं कितने, 100-100 बैंत मारने, मन्ने तो रोज के 100 बैंत है। अक ठीक है। और लग गया उसका बैंत मारण खातर, काढण खातर। कहण लगी, आजा बैठ जा पहले। हाँ बैठ गया। अक इब तो मैं अपनी कमाई ले रहा। हाँ तू अपनी कमाई ले रहा है, बैठ अड़ै। बैठा, कहण लगे, ये देख, यू ट्रंक ल्या ठा के। वो ट्रंक ल्या ठा के ना, अक देख इसमें लत्ते किसके हैं। वो देख्या तो ओए सूट, उसमें तो ओए सूट पहरा जुण से ना नाच्या करदा। अर बोल्या, मैं मेरे लत्ते देखी भी हैं, दूसरे मेरे भी धरे हैं, वो उसके भी देखे। कहण लग्या, हाथ जोड़ कर पायां में पड़ गया उसके। न्यू बोल्या, मैं तेरी काली गऊँ अर मन्नै माफ कर दे, अर मेरे पै गलती होगी थी, मेरा घमंड तन्नै चूर चूर कर दिया, अर मन्नै नी बेरा था, मैं लुटेरा में तै तू ए ल्याई मन्नै काढ के नै, अर तेरा धन माल है। बोल्या, तू कुण से जहाज ल्याया कमा के नै? बोल्या, मैं कोई जहाज नी ल्याया, मैं तो जुण सा ले गया था, ओए गुआया आया। अर बोल्या, भागवान, या तो तेरी ए कमाई है, अर तेरी ए कमाई है, बस तेरी ए कमाई मन्नै खाऊंगा अर ल्याऊंगा। अर देख, मैं आज तै पाछै मैं लकीर खींचूं, मैं कदे तेरा मारूंगा नी, मारण की तो बात दूर, मैं तो सोचूं भी नी गा। ठीक है भाई, राम राम। आच्छी लागै तो बताइयो कहाणी किसी है।